ऐसा যদি दाम मन कम करी हले अच्छा चाउर के दाम भी 20 रुपए कर दो, ऐसा वोट देगा, ऐसा वोट देगा, साला पेंटा सेंटा फटा देगा साला, ठीक है? मोदी जी, देखिए, आज का बराती थोड़ा कम है, ठीक है? তো আজকের মানে দামটা মানে আজ অলপ কমা হয়। বেলাতি কেজি, আধা কেজি 30 টাকা और 1 केजी 60 টাকা। माने बहुत दिन के बाद आज बेलाती खाए के मौका पाती है कि नहीं? तो मीट के साथ तो क्या, मछली के साथ खाने नहीं मिल रहा था, लेकिन आज नसीब अच्छा है जो आज बेलाती का दाम कमा है। ए, बेलाती का दाम कम है रे, आधा केजी 30 रुपया। आज जाओ, ले लो बेलाई, है कि नहीं मोदी जी? जोहार सब के और मोर लतन वीडियो में रामन के स्वागत है। कैसा ना रमन? I hope Raman ठीक है और मैं भी ठीक है। तो आज हम बातचीत करबो चाउर के बारे में, ठीक है? चाउर के बारे में मोरमा से बात करबो, तार पाछे और हम बेलाती के दाम बात करबो, बेलाती के दाम, ठीक है? फर्स्ट में छोटे में रामन क्लिप देखाई चाहतो। फर्स्ट एक क्लिप के देख लो। मैं दिन बाजार जा रहा और बाजार में वाला बेलाती के दाम कोई रहे तो मुझे अच्छा लगला, तो मैं छोटा मोटा वीडियो बना रहा हूं माने। मोर नतून वीडियो में राव रमन का स्वागत है, ठीक है? तो आज मोदी जी, देखिए, आज का बेलाती थोड़ा कम है, ठीक है? তো আজকের মানে দামটা মানে আজ অলপ কমা হয়। বেলাতি কেজি, আধা কেজি 30 টাকা और 1 केजी 60 টাকা। माने बहुत दिन के बाद आज बेलाती खाए के मौका पाती है कि नहीं? क्योंकि कुछ दिन के बाद इतना सारा बेलाती का दाम बढ़ गया था, साला मीट के साथ तो क्या, मछली के साथ खाने नहीं मिल रहा था, लेकिन आज नसीब अच्छा है जो आज बेलाती का दाम कमा है। ए, बेलाती का दाम कम है रे, आधा केजी 30 रुपया। आज जाओ, ले लो बेलाई, है कि नहीं मोदी जी? धन्यवाद यार। आज मीट के साथ, मछली के साथ अच्छा से खाएगा, ठीक है? बेलाती को तो कमाने के लिए धन्यवाद और आजा, बेलाती ले लो, बेलाती, बेलाती, आधा केजी 30 टका ना, है कि नहीं? आज मछली के साथ खाएगा। मोदी जी, धन्यवाद, ठीक है? और मामा जी भी धन्यवाद। आज बहुत दिन के बाद खाने के लिए मिलेगा बेलाती मछली के साथ, तो धन्यवाद, ठीक है? और ऐसा যদি दाम मन कम करी हले अच्छा चाउर के दाम भी 20 रुपए कर दो, ऐसा वोट देगा, ऐसा वोट देगा, साला पेंटा सेंटा फटा देगा साला, ठीक है? चाउर का दाम सिर्फ आप कम कर दीजिए। बिलाई के दाम तो आप कम कर दिया, बहुत बहुत धन्यवाद। आप सिर्फ चावल का दाम कम कर दीजिए, आपको ऐसा वोट देगा, ऐसा वोट देगा, साला पेंटा सेंटा फटाई चटा देगा साला, ठीक है? तो धन्यवाद। ऐसे इसको केजी 10 रुपए कर दो तो देखिए ना, हम लोग आदिवासी बहन भाई बहन लोग ऐसा वोट देगा आपको, ठीक है? तो मैं बेसी नहीं बोलो। जय जोहार, जय आदिवासी। I hope Raman video देखला আর দেখুন সাগে মই কেসন চিল্লাত রো, ঠিক है? যদি এসানে যদি দাম মান আরো কম যেত তাহলে ভাল লাগতে। মানে बेलाती के दाम तो रमन জানালে 120 টাকা না 140 টাকা হয়ে যায় রে, जेकर वजह से खाई एकदम मुश्किल हो যায় রে। लेकिन ওদিনটা ভাল লাগলা যে অলপ দাম কম হয়ে রহে আর মই ডাইরেক্ট আধা কেজি কিনকুন লাগলো আর ডাইরেক্ট মানে মাছের সঙ্গে रमन बुझ पाता। और मैं लाइव बात करबो मोरमा संगे, ठीक है? मोरमा संगे लाइव बात करे कोशिश करबो चाउर के दाम के लेकुन। 200 টাকা একদিন হাজার पाल 200 টাকা के लेकुन कैसन घर चलाइला, खर्चा चलाइला, ठीक है? मैं मोरमा से बातचीत करबो, ठीक है? तो आज मैं रावरे मन के प्रूफ के संगे मैं मोरमा के कॉल करबो और मोरमा के कॉल करके मैं चाउर कितना दाम लेल, कैसन माने कष्ट होनी सबकर घरे। এটা मोर घरे प्रॉब्लम तो रावरे मन घरे के घरे भी प्रॉब्लम, काहे कि मोर माए भी बागान में काम करेला, प्राइवेट बागान में काम करेला और कैसन प्रॉब्लम झील करेला, आज रावरे मन के मैं देखाबो लाइव, ठीक है? तो मोर वीडियो बनल रहा फर्स्ट लेकिन लास्ट तक। फोन जाते, ठीक है? 200 টাকা नहीं, जहां तक मुझे लगे प्राइवेट बागान में 200 টাকা देना और 200 টাকা के ले कोन कैसन कष्ट से जेन तेन एडजस्ट कर कोन जेक लगे है हमनी के प्रॉब्लम इटा और रावरे मन के घर भी ये है दशा चलाते हैं। अगर যদি मोरमा যদি फोन उठाते उठाला हले मैं रावरे मन के मैं क्लियरली एकदम पूरा डिटेल्स में रावरे मन के बता और हमने भी कोनो ऐसा डावा खर करना है कि सगर, लेकिन नेक्स्ट वोट में केखे वोट देख लागी, केखे ना, रावरे मन नहीं सोच पाता। मैं मोरमा से बात कर, रावरे मन सुनबा, ठीक है? हेलो। हेलो। हाँ। मैं कामरूस। हाँ तो। उठले? हाँ। काम जाबे ना? काम जाता हूँ। कौन बागान है? दिखू घर के लगे बच्चे जल्दी बता। चाउर के दाम कमला नहीं बटे? चाउर काय दिन नहीं किन हो मैंने। तोहरा के 200 टाका है, 200 टाका ही देला। हाँ। 200 टाका में हो जाए चाउर सारे। 200 टाका में के केजी चाउर पोएला? हाँ, वो 3 केजी अंदर 5 टका भोरे होएला। 3 केजी। 35 टका। माने एक दिन के पैसा एक दिन चल जाए? हाँ। चाउरे में चल जाए? जाए रे जाए के जाए। हेलो, 3 केजी चाउर दुजन कितना दिन खाओल? 3 केजी चाउर के दुई दिन कितना दिन खाओल को? एक एक पुआ के तो खाबोई होले, हमने एक पुआ आधा के खाबोई होले, खाबोई 2-3 दिन दोस्तों। हफ्ता में के बार चाउर किने के? हफ्ता में 6 केजी रो किनले हो ही जाए एक हफ्ता। अब वो तो जो सरकारी चाउर आनले? कंट्रोल दुकान से। वहाँ तो जाए वहाँ निकला लेकिन बेया है कहला अगु होले खाइके नहीं का खाइके चाहलो दीने की दी। रमन पूरा क्लियरली देख पाला कि हमनी घरे दुई जना है, ठीक है। मैं भी बाहर है, मोर बा भी बाहर है, मोर दादा भी बाहर है। तो हमनी के घरे है दुई जन, मोर माँ और मोर बहन, ठीक है। तो मान যদি 6 केजी के 1.5 पो खाले माने 6 केजी एक हफ्ता जाला, आराम से जाला। तो देख कितना कष्ट से प्रॉब्लम। और যদি हमें घरे सबे रहती, যদি ঘরে আমি সবে মোর মা, মই, দাদা, বা যদি সবে रहती হলে 6 केजी चावल 2 दिन में खत्म हो जाता। तो এটা है कि हमनी के कंडीशन, ठीक है। আর মই একটা चाउर के दाम तो আন ঠিকানা है, चाउर के दाम नहीं। जब सबकर ঘরে এটা প্রবলেম है चाउर के, लेकिन এখন চাউর হলে না আমি ভাত খাবই। চাউর के बिना তিয়ান जुছা तो खाई নোৱাरे নহয়। सेकर लेकिन रारमा নিজে सोचा, ভাল से নিজে सोचा, कौन सरकार के भोट दिले बेसी ভাল नेक्स्ट इलेक्शन में। যদি এ सरकार रही, नेक्स्ट भी टाइम में যদি ए सरकार जीती होले चाउर के दाम में, चाउर जे हमें किताब में पढ़बो भी चाउर, ओ इसको चाउर बोलता है, वो सिस्टम हो जाए। चाउर के उतना दाम, चाउर के दाम যদি 80 টাকা 90 টাকা হলে কিনবই कैसन? हमने के हाजरा बढ़ के हाजरा प्राइवेट में यह 200 या 190 টাকা, कंपनी में है 232 টাকা। 232 টাকা में मैं जहां तक चाउर किने गया 200 টাকা में मैं 5 केजी चाउर या 3-4 केजी चाउर किन ले 15 টাকা घुराई देना और वहां से, ठीक है। तो ईसान प्रॉब्लम में हमने के दशा चला है, आदिवासी के दशा। और यहाँ हमें लखीमपुर में जहां रहिल वो दिन हमने के चाउर खत्म हो जा रहा है, 1 केजी चाउर किन ली 50 টাকা ले पानी मारे ले जाए मारा चाउर, ठीक है। তখন मैं একটা बेराउन के वीडियो देखे चाहतो। फार्स्ट वीडियो में देख लो, ওদিনটা মানে बेलाती के दाम कम रहे, मैं बाजार जा रहा, बेलाती के दाम कम रहे तो ভাল লাগলো हमको। बहुत दिन से बेलाती नहीं खाई रहा तो बेलाती के वीडियो बना रहा, फार्स्ट वीडियो के देख लो। तो मैं বেশি नहीं बोलो, मैं वीडियो से मैं বেশি नहीं बोलबो, বেশি लंबा नहीं करबो। मिलबो नेक्स्ट वीडियो में। अगर चैनल में जो देखियो लातो ना हले चैनल के सब्सक्राइब कर लेबा और शेयर करे नहीं भूलबा। Till then keep me supporting guys. जय जोहार, जय आदिवासी।